आज मैं हर आप मन बर लेके आए हौं जन्माष्टमी स्पेशल धनिया के पंजरी के रेसिपी, जो कान्हा जी के अति प्रिय भोग हे। अउ ये हर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त आप मन ये कृष्ण जन्माष्टमी में कान्हा जी ला धनिया के पंजरी बना के अवश्य भोग लगाहू संगवारी हो। अउ साथ ही साथ ये पंजरी ला आप मन बना के महीना भर तक रख के खा सकत हव। ये हर हमर शरीर बर बहुत ज़्यादा फायदेमंद भी हे संगवारी हो। त अगर आप मन ला जन्माष्टमी स्पेशल अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल में बहुत सारा डिश अपलोड हे, आप मन जरूर जाके देखू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त धनिया के पंजरी बनाए बर देख लेथन हमन ला का का चीज के जरूरत पड़ही। त इहाँ मैं हर ये आधा कटोरी साबुत धनिया ले हौं। वैसे अगर आप मन करा साबुत धनिया नइ होही, त आप मन एकर जगह धनिया पाउडर भी ले सकत हव। बस जो भी लेहू, ओला साफ सुथरा लेहू संगवारी हो, काबर कि हमन एला कान्हा जी के भोग बर बनात हन। एकरे साथ ड्राई फ्रूट्स में मैं हर इहाँ ले हौं ये थोड़े से काजू के टुकड़ा, थोड़े से बादाम, ये थोड़े से खरबूजा के बीज, साथ में ये थोड़े से किशमिश अउ ये थोड़े से मखाना। त आप मन करा जे भी ड्राई फ्रूट्स होही, आप मन अपन सुविधा के हिसाब से ले सकत हो संगवारी हो। साथ में ड्राई फ्रूट्स अउ धनिया ला भूंजे बर ये 2 बड़े चम्मच देसी घी अउ एकरे साथ ये आधा कटोरी शक्कर। अगर आप मन करा शुगर पाउडर होही, त आप मन ओला ले सकत हव, अउ यदि नइ होही, त आगे वीडियो म मैं हर आप मन ला शुगर पाउडर बनाए ला बताहूँ संगवारी हो। ये थोड़े से दरदरा कूटे हुए इलायची। त पंजरी बर हमन ला बस अतके ही चीज चाहिए होही। त अब हमन पंजरी बनाए के प्रोसेस शुरू करथन। त सबले पहिली हमन धनिया ला जार म डाल के एला पीस लेबो। हमन एला हल्का से दरदरा पीस के रेडी करना हे। त ये देखो, धनिया ह बढ़िया से पिसा चुके हे। हमन ला एला बिल्कुल अइसने ही पीस के रेडी करना हे। त अब हमन एला कटोरी म निकाल लेबो। त धनिया तो पीस के तैयार हो चुके हे। अब हमन शक्कर ला पीस के ओकर पाउडर बना लेबो। हमन ला एला एकदम फाइन पीसना हे संगवारी हो। त ये देखो, हमर शक्कर ह भी बढ़िया से पिसा चुके हे। हवय न कत्ता आसान संगवारी हो घर में शुगर पाउडर बनाना, एकदम मार्केट वाला शुगर पाउडर कस दिखत हे ना। त आप मन एला ज़्यादा मात्रा में बना के एयर टाइट डिब्बा में भर के महीना भर तक स्टोर करके रख सकत हव। अउ जब कोई मीठा चीज बनात हव, ओमा एला यूज कर सकत हव संगवारी हो। त धनिया अउ शक्कर तो बढ़िया से पिसा चुके हे, त अब हमन पंजरी बनाना शुरू करथन। त ओकर बर सबले पहिली पैन में डाल देबो 1 बड़े चम्मच घी। घी के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकत हव, पर पंजरी में थोड़े से ज़्यादा घी डाल के धनिया ला भूंजू ना, त एकर स्वाद हर दोगुना ज़्यादा बढ़ जाथे। अउ अब हमन एमा धनिया ला डाल के एला बढ़िया मीडियम आंच में चम्मच चलाते हुए बढ़िया से भूंज लेबो। धनिया ला भुंजाए म 2 से 3 मिनट के समय लग जाथे, त हमन ला एला एकर कलर के चेंज होत ले भूंजना हे। त धनिया ला भूंजत 3 मिनट हो चुके हे। अउ ये देखो संगवारी हो, जब धनिया हर ऐसे टाइप के बढ़िया से भुंजा लिही, ओकर बाद हमन एला प्लेट म निकाल लेबो अउ एला बढ़िया से ठंडा होए देबो। तब तक हमन आगे के तैयारी कर लेथन। त अब हमन पैन में फिर से 1 चम्मच घी डाल के बढ़िया से गरम कर लेबो। अउ अब एमा सबले पहिली मखाना ला भूंजबो। एहर बहुत जल्दी भुंजा जाथे संगवारी हो, त ओकरे बर एला हमन ला अलग से ही भूंजना हे। त एला हमन ला बीच-बीच में चम्मच चलाते हुए मीडियम आंच म भुंजाए देना हे। त मखाना ला भुंजात आधा मिनट हो चुके हे, अउ जब एहर ऐसे टाइप के कुरकुरा हो जाही, एकर मतलब मखाना ह बढ़िया से भुंजा चुके हे। त अब हमन एला उतार लेबो। अउ अब हमन चलथन ड्राई फ्रूट्स मन ला सेके के प्रोसेस म। त पैन म अउ अलग से घी डाले के जरूरत नइ हे, एहर इही म बढ़िया से भुंजा जाही। त एला हमन ला कम आंच में लगातार चम्मच चलाते हुए भूंजना हे। जब आप मन सब चीज ला भूंज के पंजरी म डालहू ना संगवारी हो, त एक तो एहर पंजरी के स्वाद ला दो गुना ज्यादा बढ़ा देथे, अउ दूसरा भूंज के डाले ले पंजरी ला आप मन महीना भर भी स्टोर करके रखहू ना, तभो एहर खराब नइ होए। त कोशिश करहू सब चीज ला भूंज के ही डाले के। त जब ड्राई फ्रूट्स मन हल्का से भुंजा लिही, ओकर बाद हमन एला निकाल लेबो। त सब चीज ह भूंज के तैयार हे संगवारी हो, अउ धनिया ह भी बढ़िया से ठंडा हो चुके हे। त अब हमन एमा सबले पहली डालबो ये पिसे हुए शक्कर ला। बहुत झन मन एमा साबुत शक्कर भी डालथे संगवारी हो, त आप मन चाहो त एमा साबुत शक्कर भी डाल सकत हव। पर जब खाए के टाइम साबुत शक्कर ह मुंह म आथे ना, त बिल्कुल भी अच्छा नइ लगय। त ओकरे बर मैं हर एमा पिसे हुए शक्कर डालत हव। त मीठा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। त ये मैं हर पूरा शक्कर ला डाल ले हव। अब एकरे साथ हमन एमा डाल देबो ये मखाना ला, साथ में ये भुंजाए वाला ड्राई फ्रूट्स। अउ अब लास्ट में एमा ये स्वाद बर थोड़े से कूटे हुए इलायची भी डाल देबो। त एला हमन ला बढ़िया से मिलाना हे। इलायची ले एमा बहुत बढ़िया खुशबू आथे, त आप मन एला जरूर डालहू। त ये देखो, हमर धनिया के पंजरी बन के तैयार हे। अब एला हमन कान्हा जी बर प्लेट म निकाल लेबो। त कोन कोन जन्माष्टमी के व्रत रहिथव, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। अउ अगर आप मन ला व्रत स्पेशल रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल में जाके देख सकत हव। अउ अब लास्ट में एकर ऊपर मंजरी या फिर तुलसी के पत्ती रख देबो, काबर कि तुलसी के बिना कान्हा जी के भोग अधूरा माने जाथे। त ये लो संगवारी हो, हमर जन्माष्टमी स्पेशल धनिया के पंजरी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना? त आप मन ये जन्माष्टमी में अपन हाथ से बने धनिया के पंजरी लड्डू गोपाल ला जरूर भोग लगाहू। अउ भोग के साथ साथ आप मन एकर प्रसाद सब झन ला जरूर बांटहू। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।